हींअर असां बीठा आहियूं झूडो वाटर सप्लाई स्कीम ते, जिते हिते तलाउ में तलाउ जी पोजीशन इहा आहे त हिते सभिनी तलाउनि में जेका 5 तलाउ आहिनि वाटर सप्लाई जा ऐं प्रोजेक्ट जा सभु ख़ाली थी चुका आहिनि। शहर में पाणी जी सप्लाई बंदि थी चुकी आहे। शहर में हाणे पाणी जी सप्लाई बंदि आहे, जॾहिं त नारा कैनाल ज़रिए जेको जमड़ा चौक में पाणी अचिणो उहो पाणी बि बंदि थी चुको आहे। ऐं तलाउनि जी सफ़ाई जे हवाले सां मां ॿुधाईंदो हलां त जॾहिं असां इन खां मालूमात कई आहे पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट जे जेका हिते लोकल इंतज़ामिया आहे उन्हनि खां, त उन्हनि इहो ॿुधायो त इन तलाउ में 5 खां 5.5 फुट ताईं जेको मिटी भरियल आहे, जेका गिदलाइण आहे उहो हिन में आहे। ऐं इन जो कारण इहो आहे त 20 साल थी चुका आहिनि, 20 सालनि खां इन तलाउनि जी सफ़ाई न आहे थी, जॾहिं त हर साल टाउन कमेटी तरफ़ां तलाउ साफ़ करण जो साफ़ पाणी फराहम करण जो बाक़ाइदा बजट रखियो वेंदो आहे ऐं उहो बजट किथे ख़र्च थो थिए उनजी का ख़बर कोन्हे। पर 20 सालनि खां तलाउ जी सफ़ाई नथी थिए न आहे थी। ऐं हींअर जेका मौजूदा पोजीशन में 5.5 फुट इन में गिदलाइण आहे, इन में मिटी आहे, इन में मुख़्तलिफ़ जरासीम आहिनि, इन में हज़ारनि जी करोड़नि जी तादाद में जेका जरासीम आहिनि, उहे जरासीम शुदा पाणी सॼो शहर सॼे शहर में सप्लाई पियो थिए, उहे सभु उहो ई पाणी पीअनि था ऐं जंहिंखां मुख़्तलिफ़ बीमारियूं फैलिजी रहियूं आहिनि। हींअर जेका मौजूदा सूरत हाल में शहरियुनि जो इहो चवणु आहे त जॾहिं इहे तलाउ ख़ाली थी चुका आहिनि त पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट खे घुरिजे त इन्हनि तलाउनि जी सफ़ाई कराए। कैमरामैन नवीद मजीद सां गॾु शाहिद मजीद, सिंध TV।